अरे सुणै सै के? के होया? अरे वो कोई कुर्ता पजामा प्रेस कर राखी सै तो ल्या दे ना एक बार, नहाणा सै मन्नै। आज इतनी बखत तै नहा धो के कित जागा? एक बार गुड़गाम में जांगा। क्यों, के होया? वो योगी ना सै के, उन पूजा खातर एक छोरा देख के आणा सै, उसके गैल जांगा। बाहर क्यां के काम खातर तो इसा तावळा तैयार हो लेगा, अर जै खुद का काम बता दे तो तेरे गोड्डे टूट ज्या हैं। अरे तेरे दिमाग खराब सै के? अपणा कुणसा काम खुंड रह्या सै मेरे बिना? अरे रहे दो दो करण आळे। तन्नै तो बस बहाना मिल रह्या है काम तै टळण का। अरे तो कोई काम भी तो बता जो मन्नै करणा हो। खामखा ए, जा मेरे कपड़े ल्या, कही सब वो कर लिया करे। मेरी कदे सुणी हो तो इब सुणै, ल्याऊं हूँ। प्रेस तो कर राखी होगी ना? मन्नै के बेरा, मैं थोड़ी करूँ हूँ, कर राखी होगी कोई सी बहू नै। देख्या, आप तो किमे काम करै नहीं अर मन्नै उलाहणे दे सै। जा, ना कर राखी हो तो करवा दे। तन्नै के मैं ठाली सुआऊं हूँ? इसका भी ठाली बैठी बैठी का है ना, दिमाग सरक लिया। क्या हो गया बाबू, किसका दिमाग सरक लिया? तेरी माँ का भाई, और किसका? अच्छा, सुबह सुबह फिर भिड़ पड़े हाथां में। अरे भाई, यो तो मर्द बीर का काम सै, कंपलसरी काम सै यो तो। पर तू आज दुकान पे ना गया? जाऊंगा बाबू, वो खेत में चल्या गया था, लेट हो गया थोड़ा सा। खेत में संदीप चल्या जाता, कित गया वो? वो तो जल्दी निकल लिया आज काम पे। जल्दी लिकड़ लिया? आज छुट्टी ना सै के उसकी? छुट्टी तो थी बाबू उसकी, पर वो बुला लिया, कोई ऑडिट वगैरह था। अर कोई ना, मैं चल्या गया खेत में, के हो गया? अरे होया तो कुछ भी कोनी भाई, पर तेरा दुकान आळा काम भी तो सै, उत भी तू सारे दिन काम में करेगा? काम करांगे जब दो पीसे कमावांगे बाबू। अच्छा ठीक सै, मैं नहाऊं हूँ। पहले तेरा बाबू नहावैगा रे। ए माँ, मन्नै वार हो रही है, मैं नहा ल्यूँ हूँ। इसने भी जाणा है किते। कोई बात नहीं, मैं तो पाछै नहा ल्यूँगा, तू नहा ले भाई पहले। ठीक सै बाबू, इब नहाया मैं तो 5 मिनट में, फिर नहा लियो। पूनम नै कह दे, इसके कपड़े तैयार कर देगी। आप कर देगी, मेरे बस की ना इतणे चक्कर काटणे। तावळे गोड्डे टूट लिए तेरे तो। और के, थारै तो कोई फिकर ना। कितनी बार कह ली अक दिखा ल्याओ डॉक्टर कै, पर ना, तमनै तो टैम ए ना। देख बेहूदी लुगाई, कद कही थी तन्नै मेरे ताईं, अर तेरै कोई दिक्कत सै तो बतावती, तू बाळक दिखा ल्यावते। क्यों, थारै के जोर पड़ै है? दूसरे के काम खातर तो बड़ा तावळा तैयार हो ले, उननै तो ना नाटै। तन्नै तो घुमा फिरा के उत्तै बात ल्याणी, मान्नै कोनी। नहा लिए अर पहर लिए। नहाऊंगा अर पहरूं भी गा, और के तू पहरावैगी? के करै है ये? कुछ ना माँ जी, लत्यां की तह करूँ हूँ। आज संदीप की छुट्टी ना थी के? छुट्टी तो थी माँ जी, पर आज उनके मालिक नै बुला लिए वे, बड्डे अफसर आवैंगे। बता, हफ्ता में एक दिन की तो छुट्टी हो है, उस्से दिन ये अफसर आ ज्या हैं। प्राइवेट नौकरी का इसा ही हो है, मालिक कती खून चूस ले हैं। मैं तो कहूँ थी उसतै अक दुकान नै ही संभाल ले, पर मान्या ही ना, न्यू बोल्या अपणा न्यारा काम करणा है, यो भी किमे काम होया। दुकान तो जेठ जी संभाल रहे माँ जी, अर उननै इस काम की नॉलेज भी सै। ए के होया करै नॉलेज? काम करे तो माणस आप सीख जाया करै। इब देख ले नै, संदीप तो कोड बर का जा रह्या अर यो इब आड़ै ही है। जेठ जी का काम ज्यादा मेहनत का सै माँ जी। हाँ, क्यां की मेहनत? वे बाळक राख राखे, यो तो सारे दिन गल्ले पे बैठ्या रहै बस। उनका काम वे जाणै माँ जी, बाकी कोई भी काम सौखा ना होता। इस माणस कै भी जक नहीं पड़ै। अरे ल्या दे, आज तो वार हो रही है। ओहो, क्यों चिंता करो हो? दुकान तो खोल ली होगी सोनू नै। अरे दुकान तो खोल ली होगी, पर मेरा जाणा भी जरूरी है। क्यों इतनी भाग दौड़ करो हो? कितने साल हो गए आपनै मेहनत करते नै, कम से कम इब तो आराम कर ल्यो। अरे तू पागल है के? दुकान कारीगरां तै, कर्मचारियां तै ना चाल्या करै। दुकान चाल्या करै मालिक तै, मालिक नै बैठणा पड़ै उड़ै। ग्राहक जाणै है जनक नै, सोनू नै नहीं। हाँ हाँ, ठीक सै, मानगी। मैं के नू थोड़ी ना कहूँ सूं अक आप कती मत जाया करो। मैं तो नू कहूँ हूँ अक भाग दौड़ कम करया करो, आराम तै चले जाया करो। बस तू अपणा दिमाग अपणे धोरै राख, मन्नै बेरा है के करणा है, ज्यादा ज्ञान मत ना दिया कर तू मन्नै। ठीक सै जी, लगा ल्यो अपणा दिमाग। मैं तो आपके आराम खातर ही कहूँ थी, नहीं तो मन्नै तो के दिक्कत सै। अपणी जिंदगी में आराम कित सै बावळे, एक बार यो कर्जा उतर जा, फिर देखांगे आराम की तो। उतर जागा जी, क्यों इतनी चिंता करो हो आप? अरे चिंता तो होए जा है, बाबू नै ये कर्जा म्हारे खातर तो लिया था, अर म्हारा फर्ज बणै है ये कर्जा तार के बाबू की टेंशन फ्री करां। या बात तो आप सही कहो हो, कर्जा तो जितनी जल्दी उतर जा उतना ही बढ़िया। बाबू किमे कहवै था के? ना, बाबू तो किमे ना कहवै था, पर हमने भी सोचणी चाहिए ना, बाबू ने म्हारे खातर इतना करया है। ठीक सै जी, आप तो इसे बात ने लेके बैठ गे। जाओ इब, वार ना हो रही अब आपने। हाँ, जाऊँ हूँ। वो तेरे खातर किमे ल्याणा है के? ना ना, मन्ने तो किमे ना मंगाणा, माँ बाबू पे पूछ लियो। ठीक सै तो। बाबू, कित जाओ हो आज? गुड़गाम में जांगा भाई एक बार। गुड़गाम के करण जाओ हो? अरे वो योगी के साथ जाणा सै एक बार। चालो तो फिर मैं छोड़ दूंगा योगी हर के घर तक। ना रे, वो योगी गाड़ी लेके आवैगा, उरा तै लिकड़ जांगा। चलो ठीक सै तो फिर, किमे ल्याणा है के आप खातर? ना भाई, मेरे खातर किमे ना ल्याणा, अर किमे जरूरत होगी तो मैं आप ले आऊंगा। ठीक सै तो माँ। हाँ बेटा। गोली दवाई पच रही है के तेरी? अरे किसी दवाई, मेरे तो गोड्यां में दर्द बढ़ और रहा है। ओहो, पहले क्यों ना बताई या बात? ईब बता दी, ईब के कर लेगा तू? करण नै यो के करेगा, डॉक्टर नै दिखा लिया होगा। और के माँ, तू एक बार गांव वाले डॉक्टर तै दिखा ले, पूनम तै कह दूंगा, वा ल्या जागी। बस रहण दे, गांव आला इसी ए दवाई देगा, खामखा के नुकसान और हो जाएगा। फिर न्यू करिए माँ, आज तो हो रही है वार, काल तैयार हो लिए, डॉक्टर कै दिखा के तन्ने वापसी वाली बस में बैठा दूंगा। रे मैं आप देख लूंगी, तू जा तेरा काम कर ले। तू के देख लेगी माँ, डॉक्टर देखेगा, काल चालांगे पक्का। अरे इसका के भरोसा भाई, काल ताईं रह ना रह। हाँ, तम तो मन्ने मारणा चाहो हो। अरे मैं तो दर्द की कहूँ सूं, काल ताईं के बेरा ठीक के हो ज्या। फिर मैं बहाने भर रही हूँ के? देख किसी बात करे है। ठीक सै बाबू, मैं जाऊँ, मन्ने वार हो रही है। अरे भाई, वो योगी का ब्याज पहुंचा दिया के? हाँ बाबू, दे दिया था वो तो। अरे इस महीने किमे न किमे उसका हिसाब भी निपटा दूंगा। ठीक सै भाई, कई दिन हो लिए उस ताईं ब्याज देते हैं नहीं, सुलझा दे किमे। ठीक सै बाबू। ठीक सै भाई। उसके पीसे भी उतरे ना हैं के? ना, कित उतरे सैं, इब तो आधे दिए सैं, आधे रह रहे सैं। चाला हो गया, फिर इसकी कमाई कित जा है? किसी बात करे सै, सब किमे संभालन तो लाग रहे सैं, घर खर्चा भी चला रहे सैं, बाहर ब्याज भी दे सैं, आप कर लेंगे। बेरा ना किसा के संभालेंगे, म्हारे तो समझ में बात नहीं आ रही। तू खामखा दिमाग पे जोर ना दे, करण लाग रहे सैं ना बालक, आप निपटा लेंगे सारा। काका, हो लिया के तैयार? हाँ भाई, हो लिया तैयार, आजा चालांगा। न्यू कर, किमे सीत राबड़ी ल्या दे मन्ने। ल्यावै है तमन्ना। तमन्ना ए, ल्याइए तेरे बाबू खातर सीत। काका, राह में प्या दूंगा, चाल। अरे तू राह में चाह प्यावेगा, अर सीत राबड़ी घर की होड़ ना होया करे। किसी बात करे काका, बादाम रगड़ा प्याऊंगा। चाल, लेट हो रहा पहली, गुड़गांव जाणा है। अच्छा, ठीक सै भाई, जा आऊं सूं तो मैं, हैं? ठीक है। चल भाई। आ जा। अरे अमित सेठ, के ढंग है भाई? मैं तो बढ़िया भाई, तू सुणा, तेरा के हाल है? कित रहवै है आजकल? अरे रहणा कित सै, अड़े ही रहूँ हूँ गाम में। दिखता तो कोन्या यार तू। अरे कड़े दिखूँ यार, इन प्राइवेट नौकरियां का बड़ा भुंडा सांग सै। अरे छुट्टी तो प्राइवेट में भी होती होगी ना? अरे हफ्ते में एक दिन की छुट्टी हो है, अर उसमें भी घर के किमी न किमी काम बता ही दे हैं। अर इब के तो वा छुट्टी भी ना मिले दफ्तर तै। क्यों, इब के के हो गया? यार ऑडिट होणी थी, बस उस्से के चक्कर में लाग रहे हाँ। अरे हम तो न्यू सोचा था हम्मे दुखी हाँ, पर तू तो म्हारे ते भी ज्यादा परेशान लागे। अरे कोई सुखी ना भाई, सबके क्यांहे न क्यांहे की टेंशन तो रहवे ही है। तेरा भाई तो खूब मजे ले रहा है भाई। कौन? जनक? ना, क्यां के मजे ले रहा है, वो भी तो काम तो करे ही है यार। अरे फर्क सै, हम थम तो नौकर सां अर वो मालिक, फर्क सै कि नहीं? भाई ने मेहनत करी, उसका फल ले रहा है, म्हारी बस शुरुआत सै। अरे शुरुआत हो या अंत, इतने नौकरी करेगा, इतने नौकर ही कहवाओगा। बस अपनी अपनी किस्मत सै भाई। हाँ, किस्मत का तो फर्क सै ही भाई। एक भाई तो पराया होके भी मौज ले रहा है, अर दूसरा सगा होके भी वीरान होता हांडै है। के मतलब? के कहवै है तू? हाँ, सही तो कहूँ हूँ। वो सौतेला होके भी जीसा ले रहा है, अर तू? किसी बात करे है यार तू? इसमें सगे सौतेले वाली कौन सी बात होगी? बात क्यों ना सै, बात तो सै। ना यार, गलत सोच सै तेरी। मैं इसा कुछ ना मानता। अर जनक में मेरे में सौतेले वाली कोई बात ना है। कुछ भी हो, मैं तो न्यू कहूँ हूँ, थोड़ा सा ध्यान रखण की बात सै। ना, कोई जरूरत ना है भाई इन बातां की तो। देख लिए, कदे काल नै एकला ही सब क्यांहे पे कब्जा कर ले, अर तू? बस यार, बंद कर इस जिक्रे ने। तन्ने तो बेरा ही है, मन्ने ये फालतू बकवास पसंद ना है। कहूँ तो सही हूँ, पर तन्नै बकवास लागती हो अर तेरे समझ में ना आवै, तो इसमें मेरा के कसूर सै? बस भाई, रोक दे उरे। ठीक सै काका, तेरा बहुत बहुत धन्यवाद। अरे किसी बात करे सै भाई, तेरा बाबू मेरा बहुत कसूता यार होया करता। अर यो काम तो भाई घणा बढ़िया हो गया। हाँ काका, जब तो तन्नै गैल ले गया था, बाबू या बेबे आली जिम्मेवारी छोड़ गया था मेरे ऊपर। थारे जिस्यां सारे यो काम सही हो जाओ बस। सही होगा भाई, तू कती फिक्र मत करे। अर मन्नै तो आगले माणस सही लागै सै, अर छोरा भी कमाऊ सै। काका, ये जांच पड़ताल मैंने पहले ही कर ली थी, इस बात की तो चिंता है कोनी है ना। चलो ठीक सै भाई, बामण तै बात करके अर जल्दी तै जल्दी निपटा दे इस जिम्मेवारी नै। हाँ काका, जल्दी ही करूँगा। अच्छा काका सुन। हाँ बता। काका, वो काम इब्बे ही कर दिए, नू है, ब्याह में घणे खर्चे हो ज्या। हाँ, करी थी मन्नै जनक तै बात, वो कह था इस्से महीने करण की। अच्छा, चलो, यो काम तो सही हो जाएगा फिर तो। हाँ, जनक नै कही तो हो ही जाएगा। जनक पे पूरा भरोसा है काका आपनै? हाँ भाई, जनक सै भी के मेरा, सारा काम धाम एकला ही संभाल दिया सै। क्यों? नौकरी तो संदीप भी करे है। उसकी नई नई नौकरी सै, उसका काम चाल जाएगा वो थोड़ा सै, बाकी कर तो रहा है सै बेचारा। अच्छा ठीक सै भाई। ठीक सै काका। अरे काका, ये सामान तो रह गया आपका। अरे मैं तो भूल गया था भाई, ल्या। आ गया रे? आ गया। फिर इसा ढीला ढीला क्यों बोल रहा है? थक गया माँ आज तो। तेरा तो दफ्तर का काम है, मतलब कंप्यूटर का। दफ्तर का तो नाम नाम है माँ, प्राइवेट नौकरी में मालिकां की मर्जी होया करे, उनका जो जी करे वो काम करवावे हैं। फिर नाट जाया कर। के कह के नाटूं? कह दिया कर, यो काम मेरा ना है। किसी बात करे है माँ, जिस दिन नू कह दी ना, उस्से दिन घरां बैठा देंगे, समझी? या के बात हुई? या ही बात सै माँ, इस्से नै तो कह्या करें नौकरी। वा कहावत तो सुणी होगी, हाँ जी की नौकरी अर ना जी का घर। रे मैं तो नाटूं ही थी तेरे तै, क्यों इस नौकरी के चक्कर में पड़ा है? नौकरी छोड़ के फिर के करूं? काम तो किमी न किमी करना ही है। 2-4 साल तो नू ही गुजरेंगी, फिर प्रमोशन हो जाएगी मेरी। फिर के बन जाएगा? किमी न किमी तो बनूंगा माँ। ठीक सै। तमन्ना ए, ए पाणी ले आइए संदीप खातर। ना ना माँ, मैं भीतर जाके ही पी लूंगा। आ गया? हाँ, आ गया। ले। के है इसमें? बेसन के लाडू सै, पूनम नै पसंद सै ना, जै मारे लिए आया। पूनम ए, ए पाणी लाइए तेरे बाबू खातर एक गिलास। बाहर लाया ए। बाहर तो है जासी सै कामां में, और क्या हाथ लगावण गया था उते। फिर के रहा, करया है पक्का? हाँ, पक्का करया है। लो बाबू। के करे है रे छोरा? ले बेटा, प्राइवेट नौकरी करे सै किसे बढ़िया कंपनी में। प्राइवेट नौकरी? तू यो डब्बा तो दे देती पूनम नै। दे दूंगी, मन्ने के करना है, एक बार जोत आले में धर दूं। आप के कहो थे, प्राइवेट नौकरी करे है छोरा? नंबर प्राइवेट नौकरी का सै, 70,000 रुपया तनख्वाह ले सै, सब क्यां की मौज सै। मेरे तो या प्राइवेट नौकरी आली बात समझ में ही नहीं आती कती भी। क्यों, तेरे समझ में क्यों नहीं आती? के मान रही तू प्राइवेट आला नै? सरकारी तै भी ज्यादा तनख्वाह ले सै। लेते होंगे, अर चाहे कितनी ही तनख्वाह हो, रहेंगे तो नौकर है। और सारे मालिक क्यूकर बनेंगे? किसे न किसे नै तो नौकरी करनी पड़ेगी। अपने संदीप नै ही देख ल्यो, कितना दुख पा रहा है प्राइवेट नौकरी करके। के दुख पा रहा सै? कुण सी कस्सी चलानी पड़े सै? मेहनत का काम तो सै ना। आपनै ना बेरा, सारे काम करने पड़े हैं उन्हें। शुरू शुरू में करना पड़ता होगा, पाछे तो सब ठीक हो जाए सै। मैं तै न्यू कहूँ थी जी। हाँ, बोल, के कहती? संदीप का भी कोई खुद का ही काम शुरू करवा दो। उड़े प्राइवेट कंपनी में नौकर बनकर रहवे है, खुद के काम में कम तै कम अपनी मर्जी का मालिक तो बनेगा। अरे किसी बात करे सै, उसका जी करे सै कर लेन दे। वो पढ़्या लिख्या सै, कोर्स कर राख्या सै, क्यों उसनै जबरदस्ती धंधे में बाड़े सै? जनक भी तो करे सै ना। हाँ, तो इसने यो एक काम सीख्या सै और मेहनत भी करे सै, और फिर पहले यो भी तो दूसरा की दुकान पे काम करया करता ना। ईब तो मालिक सै ना, पहला करया था जब करया था। हाँ, तो अपनी मेहनत के दम पे सै। अपनी मेहनत के दम पे नहीं, अपने बाप के दम पे है। अर मन्ने के माने वो, मैं कौन सा उसकी सगी माँ हूँ? पागल सै के? इसमें तेरी मानण आली कौन सी बात सै? बता, उसने तेरे साथ कद भेदभाव करया सै? ना करया सै तो कर देगा। तेरा हो लिया दिमाग खराब। अरे घर में बैठी उल्टी सीधी बात सोचे जा सै। मैं तो कुछ ना सोचती, पर तम सोच रहे हो। नीचे मत धरया कर उनने। तमन्ना है? हाँ माँ जी। आइए एक बार, आइए एक बार। हाँ माँ जी। ले। के सै इसमें? बेसन के लाडू हैं, तेरा बाबू ले आया सै। ये तो बेबे ने भी पसंद है, उनने दे दियो। ये तो छोड़ ने बेबे ने, धर ले, संदीप ने भी पसंद है। अर सुन, बताइए ना किसे ते। पर माँ जी। मन्ने कह दी ना, जा। क्या है इसमें? बेसन के लाडू हैं, बाबू ले आया है। अच्छा। हाँ, माँ ने नू कही है आप ते दे दूँ, खा लो। आपने घणे पसंद सै ना? हाँ, पसंद तो है। तन्ने कोन्या के? ना, मन्ने घणे पसंद ना है, मन्ने कलाकंद पसंद है। कब लेके आओगे मेरे खातर? ल्याऊंगा, तनखा मिल जाण दे एक बार। ठीक सै जी, खा लो आप। ना यार, ईब कोनी खाता, सर में दर्द हो रहा है। अच्छा, दबाऊं के सिर? ना ना, रहण दे, हो जाएगा ठीक। चाय बना दूं आपकी खातर, थोड़ा आराम मिल जाएगा। तेरा जी कर रहा होगा चाय पीण का। ना ना, मैं कड़े चाय पिया करूं, मैं तो आपकी खातर कहूँ हूँ। लाडू भी खा लियो उसकी गैल्यां। चल ठीक सै, बना दे। अर सुन। हाँ? दो डब्बी ले आया है के बाबू? बेरा ना, शायद एक ए ले आया है। फिर ये सारे मन्ने ही खुआवेगी के? भाभी ते भी दे दे, भाई भी खा लेगा। माँ ने मना करी है। माँ ने मना करी है? पर क्यों? क्यों का तो मन्ने ना बेरा, आप माँ ते ही पूछ लियो। चाय पीवेगी क्या जीजी? इस टाइम चाय? हाँ, वो तेरा देवर के सिर में दर्द हो रहा है, उस खातर बनाऊँ हूँ। बता पीवे तो? ना, मैं ना पीऊँ, संदीप खातर ही बना ले तू। चल ठीक सै। सुन तमन्ना। हाँ? माँ के कहवे थी? माँ? कुछ ना। माँ शायद कुछ ले रही थी। के ले रही थी? ले रही थी? ना तो, कुछ भी तो ना ले रही थी। माँ। हाँ बेटा, आ गया। हाँ, होया गोड्डा में आराम? ना रे, कित आराम हो था। क्यों, गई कोनी के गांव वाले डॉक्टर धोरे? भाई, मैं पहले ही नाटी थी अक उस धोरे मैं ना ल्याऊं दवाई। अर तन्ने तो बेरा है, वो पुरानी दवाई राखे है। वो राजे की बहू कै इसा सुआ लाया था, रेवाड़ी जाके पैंडा छोट्या। ए माँ, उसके और किमे दिक्कत थी, और उसके तो गांव वाले डॉक्टर ने दर्द का सुआ लगाया था। फिर तू के चाहवे है, अक मैं उस पर दवाई लूं और मेरे किमे हो जा? ए माँ, किसी बात करे है तू? मैं ऐसा क्यों चाहूंगा? बेरा ना, आजकल किसी का भरोसा कोन्या। माँ, तन्ने मेरे पे भरोसा कोन्या, अपने जनक पे भी? अपना? माँ, एक काम कर, तू काल चाल मेरे गैल, जौन से हॉस्पिटल में कहेगी ना, उससे मैं इलाज करवाऊंगा। काल तैयार हो लिए। ना ना, बस रहण दे, तू अपने काम धंधे ने संभाल, मेरी देखी जाएगी जो होगी। किसी बात कर रही है माँ? तेरे ते बढ़ के कोई काम धाम सै के मन्ने? मन्ने कह दी है, काल चाल तू मेरी गेल्या। अरे ना, न्यू हो जाएगा मेरे तो सिकाई विकाई करके। तेरे ती कह दी ना, तू अपनी दुकान ने संभाल ले। इसी इसी 10 दुकान कुर्बान है माँ तेरे ऊपर, बस तू ठीक रहनी चाहिए। अच्छा, 10 दुकान? हाँ। ठीक सै तो, 10-20 की छोड़, तू या एक कै दुकान दे दे। किस तै दे दूं माँ? या दुकान तेरी तो है, तू के न्यारी मान रही इसनै? ये बातां नै ना घुमावै। बातां नै कित घुमाण लाग रह्या हूँ माँ? ना घुमाता माँ बातां नै, बता के करणा है? संदीप की नौकरी ठीक ना चाल रही, तू उस तै ही दे दे या दुकान, वो संभाल लेगा। संदीप तै तो पहले मन्नै कई बै कह ली माँ, पर वो मानता ए कोनी। इसनै यो काम करणा ए कोनी। मन्नै तो घणा ए समझाया है कि दोनों भाई रळ मिल कै इस काम नै संभाल ल्यां हां, इस तै कमा ल्यांगे। तेरे होते ना जावै वो, उसनै एकले नै करणा है। एक बार संदीप तै तो पूछ लेती माँ, उसके मन में के है। मन्नै कह दी ना, तू अपणी बातां तै ना फिरै इब। अर रही बात संदीप की, उसनै मैं आप देख ल्यूँगी। ठीक सै माँ, जिसी तेरी मर्जी। तन्नै नू सही लागै है तो नू सही। किसे आगै जिक्र ना करिए इस बात का। कोनी करता माँ, कती कोनी करता। ले बाबू पाणी। अरे पाणी तो ठीक सै, तू और तेरी माँ के घुट घुट बतलावै था? वो कुछ ना बाबू, माँ के गोड्यां की पूछै था, आराम होया अक ना। ना होया उसके गोड्यां में इब ताईं आराम। बाबू, बिना इलाज क्यूकर होवैगा आराम? मन्नै एक बढ़िया जगह का बेरा लाग्या है, उड़ै ले जाऊंगा माँ नै। भाई, चाहे तू इसनै कड़ै ए ले जा, आराम तो इसकै अड़ै ए होवैगा। ना ना बाबू, उड़ै एक आयुर्वेदिक सेंटर है, उड़ै करवाऊंगा माँ का इलाज, बढ़िया इलाज कर देंगे एकदम। ठीक सै भाई, ले जाइए, इसका भी बहम लिकड़ ज्यागा। ठीक सै बाबू, सो जाओ इब आप भी। मैं तो सोऊंगा, मेरा कुण सा गोड्डां में दर्द सै, सारी रात उसनै पकड़ के बैठा रहूंगा। ठीक सै। ठीक सै बेटा। हेलो। के बात होगी? कुछ ना। किम परेशान से लागो हो? अरे ना, इसी कोई बात ना है। ना, किमे तो बात सै, नू तो थम कदे भी ना रह्या करो। लागै इब कर्जा तारण का टेम आ गया। कर्जा? हाँ, कर्जा तो तारणा ही पड़ेगा। मन्नै सुणी है योगी नै अपणी बेबे का रिश्ता पक्का कर दिया अर तावळे ही ब्याह करेगा। फेर यो तो तारणा ही था। अर बढ़िया ही बात सै जितनी जल्दी उतर जा। इस बात तै इतने परेशान क्यों हो रहे हो? कुछ ना। जुगाड़ ना हो रहा के पीस्यां का? कुछ और बात सै, जा तू कर ले अपना काम। तो मेरे तै तो बता ही सको सो के बात है, मैं तो पत्नी हूँ आपकी। अरे कोन्या बताण की बात है, जा तू कर ले काम। ठीक सै, जे ना बताणा चाहो तो आपकी मर्जी है, मैं तो ज्यादा दबाव भी ना देऊँ आप पे। माँ, हो ली तैयार, चालां? भाई, मैं तो तैयार हो ली बेटा, फेर तू कौन से हॉस्पिटल में लेके जागा? ए माँ, हरिद्वार में एक सेंटर है आयुर्वेदिक का, उड़ै ले चालूंगा, 4 दिन रखेंगे, हो जाएगी ठीक। अरे इतने दिन घर तै बाहर, फेर आड़ै? ए माँ, तू मेरी बात मान, उड़ै सब कुछ तेरी मर्जी के हिसाब तै होगा, तू बस मेरी बात मान ले। वा बात तो तेरी ठीक सै, फेर तेरे बाबू र? बाबू तै मेरी बात हो ली, सारी बात समझा दी मन्नै बाबू तै, कुछ ना कहवै बाबू। हाँ भाई, तू इतने दिन जागा, फेर तेरी दुकान का के होगा, या सोची सै तन्नै? बाबू, मन्नै संदीप तै कह दी थी, संदीप आप खोल लेगा दुकान, थम घणी चिंता ना करो। अरे संदीप, फेर उसकी ड्यूटी का के होगा भाई? देख ले बाबू, मैं तो कहूँ था भाई तै, पर यो मानता ही ना। क्यों भाई, तेरे के दिक्कत है? तन्नै तो जाके दुकान पे गल्ले पे बैठना है, बाकी और काम सै वे बालक आप कर लेंगे सारा। अरे तेरी दुकान नै तो यो संभाल लेगा भाई, पर इसकी नौकरी रे, उसनै कौन संभालेगा? फोन करवा दिया बाबू इसके दफ्तर में, एक हफ्ते की छुट्टी दुआ दी। एक हफ्ते की छुट्टी? किस बात की भाई? कह दी, माँ का इलाज चाल रहा है। फेर यो के तेरी माँ के गेल्यां जा रह्या सै? क्यों झूठ बोलै था भाई तू इसी? ओहो बाबू, प्राइवेट नौकरियां में नू ही चाल्या करै, थम घणी भड़क ना लेवो। अच्छा, इसके मालिकां नै बेरा पाट गया तो? पाट गया तो बाबू देखी जाएगी। अर के जरूरी है नौकरी करनी? अरे नौकरी ना करेगा तो के करेगा? मैं रहा बाबू, मैं आप संभाल लूंगा, भरोसा रखो थम मेरे पे। जावां इबे। लो जी। माँ आले लत्ते घाल दिए के इसमें? हाँ जी, घाल दिए। ठीक सै तो बाबू, जावां मैं। जाओ भाई, अर इसका पक्का इलाज करवा के ल्याइए। जावां तो न्यूए हाँ। ठीक सै तो जावां हैं, आ जा माँ। ठीक सै भाई। अरे सुपरवाइजर साहब, आज इतनी वारी? अरे दुकान पे जाऊँ यार। दुकान पे? क्यों, जनक कड़ै गया? जनक तो हरिद्वार जा रहा है यार, माँ ने लेके, एक हफ्ते में आऊगा। अच्छा, और इतने दुकान तू ही संभालेगा? हाँ, के करूँ और, संभालनी पड़ेगी भाई। अरे मैं तो पहले ही कहवै था, तू ही संभाल ले। तू फेर वही बात करे है। अरे दो चार दिन की बात सै, फेर भाई अपना काम करेगा, मैं अपना काम करूँगा। अरे बावले, तेरा ही काम सै यो, अर तेरे धोरै मौका बढ़िया सै, संभाल ले, सही रहेगा। अरे छोड़ दे इन बातां ने, चल ठीक सै, जाऊँ मैं, वार हो रही है। चल ठीक सै भाई, भगवान तन्नै कामयाब करे। टूटी तो बंद करे दियो सो, कदे खुला पाणी कूदी जा फिर उरे। काका राम राम। राम राम भाई, राम राम। वो मैं न्यू कह था, ब्याह सदवा लिया, 11 तारीख का है। 11 का? यो तो यार नजदीक का आ गया। हाँ काका, वो पंडित न्यू कहवै था, फिर तारा डूब जाएगा, जै म्हारी 11 का ही राख लिया। कोई ना, फिर के दिक्कत सै, 11 का कर देंगे। हाँ काका, करना ही करना, अच्छा रिश्ता ठा रहा है, लांबा टाइम खींचना ठीक कोनी। अच्छा, मैं न्यू कहूँ था, जनक तै करी के बात? हाँ, करी तो थी भाई बात, वो हरिद्वार जा रहा सै, एक बार आ जा सै, फिर करवाऊंगा तेरा काम। थोड़ा तगाजा करिए काका, टेम कम रह रहा है और फिर सारा बंदोबस्त करना है, उसमें पीसे तो लगेंगे। वो आ जा सै एक दो दिन में, फिर करवाऊंगा भाई यो काम भी। अच्छा, और न्यू कहूँ था, एक दिन मार्केट में भी चलना पड़ेगा, वो सारा सामान सुमान करके आना पड़ेगा ना। हाँ, कोई बात ना भाई, बता दिए, चलेंगे। ठीक सै काका फिर। ठीक सै भाई। सुन, भाभी ने बुलाइए एक बार। के करोगे? अरे पैसे हैं दुकान की कमाई के, वे देने हैं। फिर ले आओ, मेरे तै दे दो, मैं धर दूंगी। अरे यार, उनकी दुकान की कमाई है, उन्हें तो देने हैं। दुकान तो साझे की है ना, जितना हक उनका है उतना ही अपना है, फिर उनके एकला की क्यूकर होगी? अरे यार, वो भाई का काम सै, भाई संभाल रहा है इसने। माँ नाट रही है, माँ न्यू बोली सारा हिसाब किताब तेरे धोरे राखिए। माँ क्यों नाट रही है? मन्ने ना बेरा इस बात का, माँ तै ही बूझ लियो। लाओ। ले। तीन चार दिन की तो कहे था। बाबू चाय। हाँ ए, बेरा हो कब सी आवैंगे वे? आण लाग रहे हैं बाबू, पहुंचण वाले ही होंगे बस। बातचीत हुई थी के? हाँ बाबू, हुई थी। फिर तो ठीक सै भाई। आगे भाई। हाँ बाबू। पूनम, बेटी न खातर पाणी लिया। ले आओ जी। बदलवा ल्याई गोड्डे? बदलवाण ने मेरे कुण सा खराब हो रहे थे, थोड़ी ही दिक्कत थी, सुथरा इलाज कर दिया उनने। हाँ बाबू, उड़ै भी थेरेपी वगैरह करया करै, मतलब सिकाई करया करै, तसल्ली तै काम हो जाए फिर वो। अरे, या सिकाई तो उरै न कर लेता, पर इसने तो बहाना चाहिए बांधण का। हाँ, तमने तो बस न्यूए लागे है। लो जी। चाय बना लूं माँ जी? ये चाह ने तो रहने दे, परहेज दिए हैं चाह के तो। न्यू बोले चाह तै गैस बणे है और उस तै हड्डी कमजोर होवे है। देखो, कितना हक दिन परहेज करे तू। मैं तो करे लूंगी, तम थारी देखो। ये देख, दिन में 10 कप पीवे है। ठीक सै बाबू, आराम करो थोड़ी देर। ठीक सै भाई। तू भी कर ले भाई। ठीक सै, मैं भी आराम करूँ हूँ। तन्ने सारी उम्र आराम में करया सै, तन्ने कद सी काम में तू टूटी सै? तेरी तो न्यूए भौंकण की आदत है, आते फेर हो गया शुरू। कर ले आराम, दिखाए गोड्डे जुड़े रह जाए तो किमे। माँ जी, ठीक सो आप? हाँ, मैं तो ठीक सूं। तम बताओ, अड़ै सब ठीक सै ना? हाँ माँ जी, सब ठीक सै। संदीप जाया करे दुकान पे? हाँ, रोज जाया करे दुकान पे। चलो, यो भी ठीक हो गया। माँ, आ ली तू? हाँ भाई, आ ली। दिखती कोन्या के तने? और बता माँ, सही गोड्डा में आराम? हाँ भाई, बढ़िया इलाज हो गया। चलो, ये तो बढ़िया हो गया माँ, सही टाइम पे इलाज करवा लिया। तू बता, दुकान का सही चल रहा है? हाँ, सही संभाल लिया माँ मन्ने। ये भाई आ गया, वो आप देख लेगा। अरे तू ही देख ले ने। के मतलब माँ? अरे मतलब के, दुकान आला काम तू कर ले। अरे भाई, भाई के करेगा फिर? वो किमे और कर लेगा, दुकान आला काम तू ही संभाल ले। ना माँ, न्यू क्यूकर हो सके है? अरे हो क्यों नहीं सकता? अच्छा तू मन्ने न्यू बता, दुकान में कमाई किसी सी? कमाई तो बढ़िया है माँ, रोज के कम से कम 2000 रुपये बचे हैं। फिर के दिक्कत सै? तेरी नौकरी में सै इतनी कमाई? माँ, नौकरी में भी बढ़ जाएगी, इब्बे तो नया नया काम है। अरे फिर दुकान में भी तो कमाई बढ़ेगी। अर फिर तू जनक तै फालतू पढ़्या लिख्या है, तू सही चलावेगा। अर भाई? उसकी चिंता मत ना करे, उसने मैं आप देख लूंगी। अरे सोचे के है, सही कहूँ हूँ, मान ले मेरी। दुकान की कमाई किस तौर है? मेरे कने ही है माँ। काका। हाँ भाई। इब तो आ लिया जनक, इब तो करवा दे वो काम। अरे वो कल आया सै, मैं इब जाके करूंगा भाई उससे बात। काका, करड़ी जरूरत सै, ना तो तने बेरा है, मैं कहता है कोनी। मन्ने बेरा सै भाई, करड़ी जरूरत सै। तू क्यों टेंशन ले रहा सै? हो जाएगा काम। ठीक सै तो काका, तन्ने कह दी तो या टेंशन भी तेरी है, तू संभालिए अपना। ठीक सै भाई। ठीक सै काका। ठीक। अरे अमित। हाँ काकी। करी तने संदीप तै बात? हाँ काकी, करी थी, जतरा आपने कही थी ना, न्यूए बात करी थी। फिर के कहे वो? कोई खास जवाब ना दिया, मन्ने ना लागता कि दुकान आला काम करेगा वो। रे बेवकूफ, उसने समझाए क्यों ना, इसमें उससे का फायदा है। काकी, मैंने तो सारी ढाल समझा के देख लिया, फिर भी ना मान्या वो। रे किसा यार है तू, अपने दोस्त ने समझा भी ना सकता। काकी, एक दो बार और कहूंगा, मान जाएगा वो। न्यू है ना, अक अभी नया नया काम सै। समझा भाई, बाकी मैं भी समझाऊंगी उसने। ठीक सै काकी। ठीक है बेटा। जनक। रे जनक। हाँ बाबू। दुकान पर ना गया रे? दुकान पर तो बाबू ही संदीप जावैगा। क्यों, के बात? तेरी हार ना उतरी सै के? ना बाबू, इसी कोई बात कोनी। ये दुकान आला काम संदीप संभालेगा, मैं ना जाऊँ। के? के कही? संदीप क्यों संभालेगा? बाबू, उस पर नौकरी ना करवानी इब, वो दुकान ने संभाल लेगा। मेरे ते ज्यादा पढ़ा लिखा है, तो मेरे ते बढ़िया ढाले चलावेगा दुकान ने। या के बात हुई? ना भाई, मेरे समझ ना आई या बात। बाबू, समझो आप, न्यू ही सही रहेगा। अरे तेरा दिमाग खराब हो रहा है के? अरे न्यू बता, जब दुकान ने वो संभालेगा तो तू के करेगा? बाबू, मन्ने और कोई काम देख रखा है। के कही? वाह भाई वाह, तन्ने इतना बड़ा फैसला कर लिया और मेरे ताई बताई भी कोनी। के हो गया जी? तन्ने सुनी इसकी बात? के कह दी रे इसी? माँ, इसी कोई खास बात तो सै ना। खास बात कोनी, या छोटी मोटी बात सै के? न्यू कह सै दुकान ने भी संदीप संभालेगा। अच्छा, फिर यो? यो न्यू कह सै मैं तो और किमे काम करूंगा। इब तू बता, या बात ठीक सै इसकी? मैं के बताऊं? इन्ने जो फैसला करया है, किमे सोच समझ के करया होगा। अरे यो किसा फैसला होया और किसी इसकी समझ हुई? ना तो किसे तै बताई और ना किसे की सलाह ली, कर दिया फैसला। बाबू, समझा करो बात ने। ना भाई, मेरे तो कती समझ में ना आई। पूनम है, ए पूनम है। हाँ बाबू। आए, इसने तेरे ताई न्यू बताई थी कि दुकान मैं नहीं संभालूंगा, संदीप संभालेगा? ना बाबू, मेरे तै तो ना बताई। ले, ना माँ बाबू तै बताई, ना पूनम तै बताई, यो किसा फैसला होया फिर? बाबू, बुरा कहो से भला, यो फैसला मेरा है, मन्ने करया है। ना भाई, मेरे तो कती समझ में नहीं आ रही। यो टेम इसे फैसले लेने का ना सै, सर पे तो कर्जा धरया सै, और तू न्यू। तो बाबू, कर्जा संदीप तार देगा। अरे वो कड़े तै तारेगा कर्जा, बताइए, तेरा किमे फर्ज नहीं सै? संदीप दुकान ने संभालेगा तो कर्जा भी ओए तारेगा, आप न्यू क्यों कर रहे हो? के बात होगी बाबू? अरे, यो हो के रहा है इस घर में? थमने दोनों भाइयां ने दुकान का फैसला कर लिया अर बताई भी नहीं। बाबू, मन्ने कह दी ना, किसे की कोई गलती ना है। संदीप संभालेगा इस दुकान ने। संदीप दुकान ने संभालेगा ना, तो कर्जा भी तन्ने तारना पड़ेगा। योगी हर के ब्याह रहा सै, उस ताईं भी पैसे देणे सै। बाबू, मैं कोनी तारूं कर्जा कुर्जा। ले देख ले, सुन ले, तू कह थी ना, अक जो दुकान चलागा वो ही कर्जा तारेगा। बाबू, मन्ने कद कही सै मैं दुकान लेऊंगा? तू तो ना कहता, पर यो तेरा भाई तो कह सै, यो न्यू कह सै मेरा फैसला सै यो। हाँ बाबू, और कितनी बार कहूँ, यो मेरा ही फैसला है। बाबू, यो इसका फैसला कोनी, यो माँ का फैसला है। के? मेरा नाम क्यों ले सै रै? माँ, तन्ने ही तो कही थी मेरे तै, अक दुकान ने तू संभाल ले, अर हम इत्ते भी कही तन्ने। और तो और, तू भाई भाभी में भेदभाव भी कर रही सै। के? भेदभाव? अरे, यो सौतेला सै जै के? अर बेशक सौतेला हो यो, पर सग्या तै भी ज्यादा ख्याल रखे तेरा। तेरी हर बात ने, हर दुख तकलीफ ने सुन के अर उसका समाधान काढ़े यो। तेरे ऊपर जी लुटावण ने तैयार रहे सै यो। तेरी सेवा करे अर तेरा कहणा माने, अर तू इसे ने पराया मान रही सै। जब तेरे खातर जनक ए सग्या कोन्या, तो मैं भी कुछ नहीं सूं। कर ले तन्ने किमे जो करणा सै वो। जनक के बाबू, किसी बात करो हो, न्यू ना कहो। सारी गलती मेरी है। मैं जनक ने पराया मान के अपने के भले की सोच रही थी, पर मन्ने के बेरा इस घर में जनक ने बस मैं ही पराया मानू हूँ, बाकी तो सब अपने तै भी घणा प्यार करे हैं। बेटा जनक, मन्ने माफ कर दे। माँ, किसी बात करे सै? मेरे पै माफी क्यों मांगे सै? मैं हाथ जोड़ के कहूँ सूं, तू कुछ भी मांग लिए, मैं तेरी हर मांग पूरी करूँगा। देख लिया, सुन लिया के तन्ने? तेरे में किमे अक्कल नाम की चीज सै कि नहीं? अरे, जब इस घर में तन्ने बेरा सै कोई किसे ने पराया नहीं समझे, फिर तू क्यों इनके बीच में नफरत की दीवार खड़ी करे सै? स्याणा, मेरे पै गलती होगी, मैं सारां पै हाथ जोड़ के माफी मांगू। बेटी पूनम, तू भी मन्ने माफ कर दिए। माँ, न्यू ना कहो, आप म्हारी खातर सब कुछ हो। सुन लो भाई, आज के बाद इस घर में कोई किसे ने पराया नहीं समझेगा, अर दोनों भाई मिलजुल कर रहा करो अर काम करया करो।